बिलासपुर ले ए बखत के बड़का खबर, बिलासपुर के सरकंडा इलाका म दू पुलिसकर्मी मन नाबालिग नोनी संग दुष्कर्म करे हे। परिजन मन थाना म शिकायत दर्ज करवाए हे दोनों पुलिसकर्मी के ऊपर। दोनों पुलिसकर्मी डायल 112 के कर्मचारी हे। ए बखत के बड़का खबर बिलासपुर के, बिलासपुर के सरकंडा इलाका म नाबालिग नोनी दुष्कर्म के शिकार हुए हे। मामला सरकंडा इलाका के, जिहां 112 म डायल पुलिसकर्मी मन नाबालिग संग दुष्कर्म करे हे, जेकर शिकायत परिजन मन थाना म दर्ज करवाए हे। दोनों पुलिसकर्मी संग पूछताछ अभी जारी हे। ए बखत के बड़का खबर बिलासपुर के सरकंडा इलाका ले। सरकंडा इलाका म दू पुलिसकर्मी नाबालिग नोनी संग दुष्कर्म करे हे, जेकर शिकायत परिजन मन थाना म दर्ज करवाए हे। शिकायत दर्ज होए के बाद दोनों पुलिसकर्मी संग पूछताछ अभी जारी हे। ए बखत के बड़का खबर बिलासपुर के सरकंडा इलाका ले। सरकंडा इलाका म दू पुलिसकर्मी नाबालिग नोनी संग दुष्कर्म के घटना ला अंजाम दे हे। परिजन मन एकर शिकायत थाना म दर्ज कराए हे। थाना म शिकायत दर्ज होए के बाद दोनों पुलिसकर्मी ला बुला के पूछताछ अभी करे जात हे, पूछताछ जारी हे। दोनों पुलिसकर्मी 112 डायल म तैनात रहिस।